আচ্ছা, এই ব্যাপারে, এই যে সাঁওতাল কাটা পুকুরের ব্যাপারে যে ঐতিহাসিক ঘটনাগুলো আছে, কি তথ্য আছে, আমি হোয়াটসঅ্যাপে কিংবা গ্রুপে, আমি তো নিরঞ্জন রায় বলে বলে আপনার নাম বলবেন, গাঁয়ের নাম বলবেন, যে তথ্যগুলো জানেন এটা সংক্ষিপ্তভাবে আপনি বলবেন। এখন আমরা এটা দেশ বিদেশ অল ওভার ওয়ার্ল্ডে এটা লাইভে আমার লক্ষ লক্ষ লোক দেখবে। এখন লাইভে আছি, তারপরে ম্যাডাম বলবে, দু শব্দ বলবে। তাহলে আপনি প্রথম শুরু করুন, এই ঘটনাটা ঠিক কি অ্যাকচুয়ালি, কোন বছরের কোন সালে? আমরা ছোটবেলা থেকে দেখে আসছি। আমার বর্তমান বয়স 73। আমি শ্যাম রায় এলিয়াস নিরঞ্জন রায়। আমি এই দিগুলি গ্রামের, এই ঐতিহাসিক গ্রাম, সাঁওতাল কাটা বিদ্রোহের যে সাঁওতাল কাটা পুকুরের পাশে যে আমাদের গ্রাম, সেটা গ্রামের নাম হচ্ছে দিগুলি। দিগুলি, দিগুলি অর্থাৎ ইংরেজরা বলেছিল যে এবার গুলি আমরা শুরু করব, সেখান থেকে দিগুলি। দিগুলি। তো গুলি থেকেই দিগুলি নামকরণ হয় আমাদের গ্রাম। দিগুলি, দিগুলি থেকে আরম্ভ হয় দিগুলির নাম। সেইখান থেকে 1855 সালে, 55 সালে সিধু কানুর নেতৃত্বে, কি বলে, সাহেবগঞ্জের ভোগনাডির থেকে বিপ্লবের আন্দোলন শুরু করেছিলেন তারা। মহেশপুর পাকুড় থেকে এসে আমাদের শিকারিপাড়া হয়ে এসে, রানীবাহাল হয়ে এসে, এই আমাদের আমজরা ঘাটে পার হয়ে ব্রিটিশ সরকারের বিরুদ্ধে কুচ করার জন্য রাজভবন অভিযান করেছিলেন সিধু কানুর নেতৃত্বে। সেই আমরা ইতিহাসে পড়েছি, আমাদের পূর্বপুরুষের কাছে জেনেছি। 10,000 সান্থাল এখানে এসেছিলেন। তার সঙ্গে এখানকার যারা মূলবাসী, অধিবাসী, তারাও তাদের সঙ্গে ছিলেন, এই যুদ্ধে সামিল হয়েছিলেন। মেনলি সাঁওতাল মহিলাদের প্রতি শোষণ, উৎপীড়ন এবং মহাজনী শাসনের বিরুদ্ধে এই সংগঠিত হয়ে সিধু কানুর নেতৃত্বে এই আন্দোলন সংগঠিত হয়েছিল 1855 সালে। তারা চেয়েছিলেন রাজভবন কলকাতায় মার্চ করে বড়লাটের কাছে তাদের অভিযোগ জানাবেন এবং অবিলম্বে শোষণ, রমণীদের প্রতি অত্যাচার এবং সাঁওতাল অধ্যুষিত জায়গা এবং সাঁওতাল মানুষ এবং এখানকার যে মূলবাসী, তাদের অত্যাচার বন্ধ করার জন্য তারা কলকাতার রাজভবনের উদ্দেশ্যে অভিযান করেছিলেন। কিন্তু মাঝ পথে দিঘুলিতে আজ তাদের সঙ্গে ব্রিটিশ সৈন্যদের লড়াই হয়। সেই লড়াইয়ে এখানে হাজার সান্থাল কাতলেআম হয় এবং এই সান্থাল কাটা পুকুরে তাদের বিসর্জন দেওয়া হয়। তাদের রক্তে ময়ূরাক্ষী নদী লাল হয়ে যায়। সেই থেকে আমাদের গ্রাম, দিঘুলি গ্রাম, ঐতিহাসিক গ্রাম বলে পরিচিত হয়েছে। কিন্তু দুঃখের বিষয়, আজকে আমরা পেয়েছি ঝাড়খণ্ড রত্ন শ্রীমান সুরজ সিং বেসরাকে, যিনি একটু আগে বললেন যে আমাদের এই আন্দোলন, আমাদের এই যে বলিদান, আমাদের এই রক্তক্ষয়ী যে সংগ্রাম, এই সংগ্রামে আমরা কি পেলাম? আমরা ঝাড়খণ্ডবাসী কি পেলাম? আমরা আদিবাসীরা কি পেলাম? আমরা মূলবাসী কি পেলাম? তার ভাষাতেই আমি সংযোজন করে বলি, 4 দিনের পৃথিবীতে এসে আমরা দুদিন গেল আবেদন নিবেদনে, দুদিন গেল প্রতীক্ষায়, আমরা পেলাম না কিছুই। এইটুকু বক্তব্য বলে আমরা আমার বক্তব্যকে শেষ করছি। ᱚᱥᱮᱥ ᱫᱷᱚᱱᱱᱚᱵᱟᱫ, ᱚᱥᱮᱥ ᱫᱷᱚᱱᱱᱚᱵᱟᱫ᱾ ᱟᱹᱵᱤᱱ ᱢᱟᱱᱚᱛᱟᱱᱤ, ᱟᱹᱵᱤᱱ ᱱᱚᱣᱟ ᱵᱟᱨᱮᱛᱮ ᱪᱮᱫ ᱯᱨᱚᱛᱤᱠᱨᱤᱭᱟ? ᱟᱹᱵᱤᱱ ᱢᱟ ᱡᱚᱱᱚᱥᱚᱢᱯᱚᱨᱠ ᱵᱤᱵᱷᱟᱜᱽ ᱨᱮᱵᱤᱱ ᱛᱟᱦᱮᱸ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱥᱚᱨᱠᱟᱨᱟᱜ ᱵᱤᱵᱷᱟᱜᱽ ᱨᱮ ᱯᱨᱚᱪᱟᱨ ᱯᱨᱚᱥᱟᱨ ᱟᱭᱢᱟ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱜᱼᱚᱭ ᱡᱮ ᱱᱩᱱᱟᱹᱜ ᱫᱤᱱ ᱛᱟᱭᱚᱢ ᱯᱷᱩᱨᱜᱟᱹᱞ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮ 75 ᱵᱚᱪᱷᱚᱨ ᱦᱩᱭᱮᱱᱟ, ᱟᱨ ᱱᱤᱛ ᱵᱚᱱ ᱩᱭᱦᱟᱹᱨ ᱧᱟᱢ ᱮᱫᱟ ᱥᱟᱱᱛᱟᱞ ᱠᱟᱴᱟ ᱯᱩᱠᱩᱨ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱠᱟ ᱫᱤᱱ ᱜᱷᱚᱴᱚᱱᱟ ᱦᱩᱭᱱᱟ, ᱟᱹᱵᱤᱱ ᱚᱱᱟ ᱵᱟᱨᱮᱛᱮ ᱪᱮᱫ ᱵᱤᱱ ᱵᱟᱲᱟᱭᱟ? ᱦᱮᱸ, ᱤᱧ ᱫᱚ ᱯᱨᱮᱢᱞᱟᱛᱟ ᱦᱮᱢᱵᱨᱚᱢ, ᱥᱩᱪᱱᱟ ᱡᱚᱱᱥᱚᱢᱯᱚᱨᱠ ᱵᱤᱵᱷᱟᱜᱽ ᱨᱮᱧ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱱᱤᱛ ᱫᱚᱧ ᱨᱤᱴᱟᱭᱟᱨ ᱮᱱᱟ᱾ ᱤᱧ ᱫᱚ ᱱᱤᱭᱟᱹ ᱜᱤᱧ ᱵᱟᱰᱟᱭᱟ, ᱥᱟᱱᱛᱟᱞ ᱵᱤᱫᱽᱨᱳᱦᱤ ᱛᱤᱦᱤᱧ ᱟᱵᱚ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢ ᱮᱫᱟ, ᱵᱟᱰᱟᱭ ᱜᱮᱭᱟ ᱵᱚᱱ, ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱫᱤᱞᱜᱟᱹᱨᱤᱭᱟᱹ ᱥᱤᱫᱟᱹ ᱠᱟᱹᱱᱦᱩ ᱱᱚᱣᱟ ᱥᱟᱱᱛᱟᱞ ᱟᱵᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱢᱟᱭᱟᱝ ᱠᱤᱱ ᱟᱹᱛᱩ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱦᱟᱡᱟᱨ ᱦᱟᱡᱟᱨ ᱦᱚᱲ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱠᱚ ᱟᱞᱟᱭᱮᱱᱟ, ᱡᱤᱣᱤ ᱪᱟᱞᱟᱣᱮᱱ ᱛᱟᱠᱚᱣᱟ᱾ ᱦᱮᱸ, ᱱᱟᱹᱭ ᱜᱟᱰᱟ ᱞᱮᱠᱟ ᱩᱱᱠᱩᱣᱟᱜ ᱢᱟᱭᱟᱢ ᱵᱚᱦᱟᱣᱱᱟ᱾ ᱛᱤᱦᱤᱧ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱴᱟᱞ ᱯᱩᱠᱩᱨ ᱨᱮᱵᱚᱱ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱ ᱟᱨ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢᱮᱫ, ᱛᱤᱦᱤᱧ 1855 ᱤᱥᱣᱤ ᱨᱮ ᱦᱩᱞ ᱦᱩᱭ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱛᱤᱦᱤᱧ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱟᱵᱚ ᱚᱱᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱩᱯᱨᱩᱢ, ᱚᱱᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱯᱟᱦᱪᱟᱱ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱧᱮᱞᱮᱫ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ ᱵᱚᱱ᱾ ᱟᱵᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱤᱦᱤᱧ ᱟᱵᱚ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱦᱚᱯᱚᱱ ᱛᱤᱦᱤᱧ ᱟᱵᱚ ᱠᱚᱣᱟᱜ ᱡᱤᱣᱤ ᱠᱚ ᱟᱞᱟᱭ ᱠᱮᱫᱟ ᱟᱨ ᱢᱟᱭᱟᱝ ᱜᱟᱰᱟ ᱞᱮᱠᱟ ᱟᱹᱛᱩᱭᱮᱱ ᱛᱟᱠᱚᱣᱟ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱢᱟᱭᱟᱢ᱾ ᱟᱨ ᱛᱤᱦᱤᱧ ᱱᱚᱣᱟ ᱜᱟᱹᱰᱭᱟᱹ ᱨᱮᱠᱚ ᱪᱟᱰᱚ ᱞᱮᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱟᱨ ᱛᱤᱦᱤᱧ ᱟᱵᱚ ᱵᱚᱱ ᱦᱩᱫᱤᱥ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ, ᱛᱤᱦᱤᱧ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱨᱟᱡᱽ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱥᱚᱨᱠᱟᱨ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮ ᱛᱤᱦᱤᱧ ᱱᱚᱣᱟ ᱛᱤᱦᱤᱧ ᱱᱟᱣᱟ ᱜᱮ ᱛᱤᱦᱤᱧ ᱵᱚᱠᱚᱞ ᱵᱚᱠᱚᱞ ᱫᱟᱜ, ᱛᱤᱦᱤᱧ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱪᱮᱫ ᱦᱚᱸ, ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱩᱯᱨᱩᱢ ᱪᱮᱫ ᱦᱚᱸ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ᱾ ᱛᱤᱦᱤᱧ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱩᱨᱩᱢ ᱫᱟ, ᱩᱱ ᱢᱟᱨᱟᱝ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱟᱞᱟᱭᱮᱱᱟ, ᱡᱚᱠᱷᱚᱱ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱴᱟᱞ ᱯᱩᱠᱩᱨ ᱠᱚ ᱪᱟᱰᱚ ᱞᱮᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱛᱤᱦᱤᱧ ᱫᱚ ᱱᱚᱰᱮ ᱫᱚ ᱮᱠᱫᱚᱢ ᱛᱮ ᱡᱷᱟᱠ ᱡᱷᱟᱠᱟᱜ ᱯᱚᱠᱷᱲᱟᱜ ᱡᱟᱹᱨᱩᱲ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱩᱠᱩ ᱟᱛᱢᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱱᱚᱰᱮ ᱱᱚᱣᱟ ᱯᱩᱡᱟᱹ ᱡᱟᱹᱨᱩᱲ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱫᱤᱥᱚᱢ ᱦᱚᱲ ᱱᱚᱣᱟ ᱩᱭᱦᱟᱹᱨ ᱡᱟᱹᱨᱩᱲ ᱠᱟᱱᱟ, ᱦᱤᱡᱩᱜ ᱡᱟᱹᱨᱩᱲ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱛᱤᱦᱤᱧ ᱠᱚ ᱡᱟᱹᱯᱤᱫ ᱛᱷᱤᱨ ᱠᱟᱫᱟ ᱟᱨ ᱵᱟᱠᱚ ᱵᱟᱰᱟᱭ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱤᱦᱤᱧ ᱢᱮᱫ ᱫᱟᱜ ᱡᱚᱨᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱩᱱᱠᱩᱣᱟᱜ ᱩᱭᱦᱟᱹᱨ ᱨᱮᱭᱟᱜ ᱫᱤᱥᱟᱹ ᱡᱟᱹᱨᱩᱲ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱦᱚᱲ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮ ᱡᱤᱣᱤ ᱠᱚ ᱟᱞᱟᱭ ᱠᱟᱫᱟ, ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱦᱚᱲᱟᱜ ᱠᱩᱲᱤ ᱨᱟᱹᱯᱩᱫ ᱠᱟᱱᱟ, ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱦᱚᱲᱟᱜ ᱥᱤᱸᱫᱩᱨ ᱢᱮᱴᱟᱣ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱫᱤᱥᱚᱢ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ, ᱩᱭᱦᱟᱹᱨ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ, ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱦᱚᱯᱚᱱ ᱵᱷᱚᱵᱤᱥᱥᱚ ᱨᱮ ᱱᱚᱰᱮ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱨᱟᱡᱽ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱵᱨᱤᱴᱤᱥ ᱥᱚᱨᱠᱟᱨᱟᱜ ᱥᱟᱥᱚᱱ ᱨᱮ ᱟᱵᱚ ᱵᱚᱱ ᱥᱟᱥᱚᱱ ᱦᱚᱪᱚ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚ ᱟᱵᱚ ᱱᱮᱜᱼᱮ ᱱᱤᱱᱟᱹᱜ ᱡᱟ ᱩᱰᱤᱡ ᱦᱚᱲ ᱦᱮᱡ ᱠᱟᱛᱮ ᱛᱮᱦᱮᱧ ᱱᱚᱰᱮ ᱱᱤᱱᱟᱹᱜ ᱦᱚᱲ ᱜᱮᱵᱚᱱ ᱩᱭᱦᱟᱹᱨ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ, ᱱᱤᱱᱟᱹᱜ ᱦᱚᱲ ᱵᱚᱱ ᱩᱭᱦᱟᱹᱨ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱚᱣᱟ ᱱᱩᱠᱩ᱾ ᱟᱨ ᱪᱮᱫ ᱤᱧ ᱢᱮᱱ ᱠᱮᱭᱟ, ᱟᱹᱰᱤ ᱫᱩᱠᱷᱟᱹᱞ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱪᱮᱫ ᱤᱧ ᱨᱚᱲᱟ, ᱢᱮᱱᱟᱹᱧ, ᱟᱨ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱪᱟᱞᱟᱝ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱥᱮᱨᱮᱧᱟ, ᱢᱮᱱᱟᱹᱧ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱦᱩᱞ ᱵᱟᱨᱮᱛᱮ ᱥᱮᱨᱮᱧ ᱠᱚ᱾ ᱥᱤᱫᱚ ᱟᱨ ᱠᱟᱹᱱᱦᱩ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱥᱟᱹᱨᱤ ᱠᱤᱱ ᱨᱮᱧ ᱩᱭᱦᱟᱹᱨ ᱠᱤᱱᱟ᱾ ᱥᱤᱫᱚ ᱟᱨ ᱠᱟᱹᱱᱦᱩ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱥᱟᱹᱨᱤ ᱠᱤᱱ ᱨᱮᱧ ᱩᱭᱦᱟᱹᱨ ᱠᱤᱱᱟ᱾ ᱥᱤᱛᱟᱹ ᱱᱟᱞᱟ ᱨᱮ ᱫᱟᱜ ᱠᱤᱱ ᱜᱚᱡ ᱡᱤᱣᱤ ᱨᱟᱲᱮᱡ ᱡᱤᱭᱚᱱ ᱵᱟᱹᱠᱤᱱ ᱪᱟᱞ ᱟᱹᱫᱤᱧᱟ᱾ ᱥᱤᱛᱟᱹ ᱱᱟᱞᱟ ᱨᱮ ᱫᱟᱜ ᱠᱚᱭ ᱞᱤᱫᱤᱧᱟ ᱱᱟ ᱡᱤᱣᱤ ᱨᱟᱲᱮᱡ ᱡᱤᱭᱚᱱ ᱵᱟᱹᱠᱤᱱ ᱪᱟᱞ ᱟᱹᱫᱤᱧᱟ᱾ ᱟᱫᱚᱧ ᱢᱮᱱ ᱠᱮᱭᱟ, ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱡᱤᱭᱚᱱ ᱵᱟᱦᱟ ᱠᱤᱱ ᱪᱟᱞ ᱦᱚᱪᱚ ᱠᱟᱜ ᱵᱚᱱᱟ ᱩᱱᱠᱤᱱ ᱫᱚ, ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱱᱤᱛ ᱵᱚᱱ ᱥᱩᱠ ᱟᱨ ᱵᱚᱱ ᱵᱷᱳᱜᱽ ᱮᱫᱟ, ᱥᱟᱱᱛᱤ ᱛᱮᱵᱚᱱ ᱛᱟᱦᱮᱱ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱫᱚ ᱪᱮᱫ ᱤᱧ ᱨᱚᱲᱟ, ᱡᱚᱛᱚ ᱠᱚ ᱡᱚᱦᱟᱨ᱾ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱦᱩᱞ ᱡᱚᱦᱟᱨ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱤᱧ ᱦᱚᱸ ᱯᱳᱭᱞᱳ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱥᱟᱱᱛᱟᱞ ᱠᱟᱴᱟ ᱯᱩᱠᱩᱨ ᱨᱮ ᱱᱚᱰᱮᱧ ᱦᱮᱡ ᱥᱮᱱ ᱟᱠᱟᱱ ᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱤᱛᱤᱦᱟᱥᱤᱠ ᱡᱟᱦᱟᱸ ᱯᱚᱨᱤᱜᱷᱚᱴᱚᱱᱟ ᱠᱚ, ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱛᱚᱛᱛᱷᱚᱧ ᱵᱟᱲᱟᱭ ᱠᱮᱜᱼᱟ᱾ आज मुझे जानने का मौका मिला, लेकिन मैं इतिहासकारों के बीच में मैं हमेशा खोजते रहता हूँ, अनुसंधान रिसर्च करता हूँ। जलियांवाला हत्याकांड के बारे में मुझे मालूम है, 1919 में, 1919 में जलियांवाला हत्या किया, जो 1922 ने जो वहाँ पे जो आदेश किया, लोगों को मारा और उधम सिंह जो बच निकला और उधम सिंह बड़ा होकर के वो लंदन में जाके जलियांवाला को हत्या किया। आज उधम सिंह के नाम से उधम सिंह ट्रेन का नाम है, यूनिवर्सिटी का नाम है, बहुत सारे चीज है। 1919 में एक बहुत बड़ा ऐतिहासिक तत्व है। लेकिन आश्चर्यजनक बात है कि भोगनाडीह गांव के चुनू मुर्मू, उनके जो है चार संतान, सिद्धू मुर्मू, कानू मुर्मू, चांद भैरव, फूलो झानो, इतनी बड़ी कुर्बानी, इतनी बड़ी शहादत। ब्रिटिशों ने लिखा, मैंने इतिहास पढ़ा है हंटर का, मैंने बी.सी. रॉय का, माने किताब पढ़ा है, बहुत सारे हिस्टोरियन का, देश दुनिया का किताब पढ़ा, लेकिन बहुत दिनों के बाद मैं सोशल मीडिया में देखा कि संताल काटा पुकुर में करीबन वहाँ 10,000 संथाल जो इसी रास्ते में जा रहा था, दुमका से शिकारीपाड़ा होकर के और कलकत्ता की ओर कूच कर गए थे। जैसे सुभाष चंद्र बोस ने कहा था कि दिल्ली चलो, उसी तरह सिद्धू कान्हू चांद भैरव ने कहा कि कलकत्ता चलो और पदयात्रा में सशस्त्र संग्राम का बहुत बड़ा हो। मैंने वो 1917 का कार्ल मार्क्स का लिखा हुआ किताब चाइना का रेवोल्यूशन मैं अध्ययन किया हूँ। मैं 39 में माओ सेतुंग का रेवोल्यूशन को, चाइना में माओवादी का इतिहास को पढ़ा हूँ और मैं 1855 का संताल विद्रोह को पढ़ा हूँ। लेकिन अगर हम दुर्गा पूजा, काली पूजा, सोहराय, सकरात, ये पूजा की तरह उत्सव मना लेंगे और इतना में हम आदिवासी को मिल जाएंगे। बहुत दुखद बात है। ᱟᱹᱰᱤ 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 ᱫᱩᱠ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱟᱲᱟᱝ ᱛᱮ ᱦᱚᱲ ᱦᱚᱯᱚᱱᱟᱜ ᱞᱮᱝᱜᱩᱭᱮᱡᱽ ᱮᱭᱤᱴ ᱥᱤᱰᱩᱞ, ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱨᱮ ᱮᱭᱤᱴ ᱥᱤᱰᱩᱞ ᱨᱮ ᱟᱸᱜᱚᱪ ᱮ ᱧᱟᱢ ᱟᱠᱟᱫᱼᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ कब हुआ मान्यता? 22 दिसंबर 2003 में हुआ। कितना साल हो गया? 20 साल। 20 साल, इंग्लिश में बोलता है टू डिकेड्स, हिंदी में बोलता है दो दशक, संताल में बोलता है 20 ᱥᱮᱨᱢᱟ। 20 साल হলো। 20 বছর में कौन गद्दी में बैठा हुआ है? पार्टी कोई भी हो, जाति कोई भी हो, माटी का मुक्ति के लिए लड़ाई लड़ा, उनका संथाल भाषा को अब मान्यता क्यों नहीं दिया? आज 20 वर्षों के अंतराल में बांग्ला भाषा केजी टू पीजी पढ़ाई करो, वहाँ हिंदी ढूंढने से नहीं मिलेगी। उड़ीसा में उड़िया, महाराष्ट्र में मराठी, और गुजरात में गुजराती। पंजाबी हिंदी नहीं पढ़ता, अपना पंजाबी भाषा है। साउथ में अपना तमिल है, कन्नड़ है, हिंदी नहीं है। भारत देश में 29 राज है, गिने चुने राज में हिंदी है। हिंदी ना तो संथाल का मातृभाषा है, हिंदी ना तो उरांव का, ना मुंडा का। भगवान बिरसा मुंडा का जयंती 15 नवंबर हुआ, उनके जन्म जयंती में झारखंड का 28वां राज्य बना। भगवान बिरसा मुंडा बोला था मुंडारी में, "ᱟᱵᱩᱣᱟᱜ ᱫᱤᱥᱩᱢ, ᱟᱵᱩᱣᱟᱜ ᱨᱟᱡᱽ", मतलब ᱟᱵᱩᱣᱟᱜ ᱟᱹᱛᱩ ᱫᱤᱥᱚᱢ, ᱟᱵᱩᱣᱟᱜ ᱨᱟᱡᱽ᱾ पूरे वर्तमान झारखंड में 32,626 रेवेन्यू गांव है। माझी परगना सिस्टम है, मानकी मुंडा सिस्टम है, वो पंचायत। पेसा कानून के लिए संविधान चेंज हुआ, 96 में पेसा कानून बना, लेकिन ग्राम सभा को अधिकार माझी परगना सिस्टम को नहीं दिया गया। 20 साल हो गया, नहीं दिया गया। आज जो सिद्धू कान्हू का फोटो है, अब किसी को भी आप किसी का मोहरा बना दीजिए, महात्मा गांधी का एक फोटो है, सुभाष चंद्र बोस का एक ही फोटो है, है कि नहीं? खुदीराम बोस का एक फोटो है। ठीक। आप बता दीजिए, बिरसा मुंडा का क्या 100 को फोटो है? ठीक। अब जाइए भोगनाडीह गांव में, यहाँ से कटा हुआ है और सिद्धू कान्हू को आधा तोपा हुआ है, ᱚᱛ ᱨᱮᱠᱚ ᱛᱚᱯᱟ ᱟᱠᱟᱫ ᱠᱤᱱ ᱞᱮᱠᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱪᱮᱦᱨᱟ ᱢᱚᱦᱨᱟ ᱫᱚ ᱞᱩᱛᱩᱨ ᱦᱚᱸ ᱢᱮᱫ ᱦᱚᱸ ᱞᱩᱴᱤ ᱦᱚᱸ ᱵᱟᱝ ᱠᱷᱟᱯᱟᱣ ᱠᱟᱱᱟ᱾ लंदन पत्रिका ᱨᱮ, लंदन पत्रिका में जो उस जमाने में पेंसिल से स्केच किया गया था एक आदमी का, जब उनको फांसी देना था, उस समय उसको बोला गया, "आप मारंग बुरु को आखिरी ख्वाहिश बताओ, मारंग बुरु ᱴᱷᱮᱡ।" तो धोती पहना हुआ था, गमछा, और यहाँ तक पानी था। और उस समय वो जो है मारंग बुरु चोट चांदो को जोहार कर रहा था, उस जो स्केच हुआ, एकमात्र सिद्धू का फोटो है। वो लंदन में, अब ब्रिटिश लाइब्रेरी में, कलकत्ता में ब्रिटिश लाइब्रेरी है, वहां से विद्वान लोगों ने निकाला कि सिद्धू का ऐसा चेहरा है, और वो चेहरा मैगजीन में छाप रहा है। माफ कीजिएगा, ये चेहरा सिद्धू कान्हू का नहीं, ᱵᱟᱝ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱵᱷᱚᱜᱽᱱᱟᱰᱤ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱩᱴᱷᱟᱹᱱ ᱵᱮᱱᱟᱣ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱩᱱᱤᱭᱟᱜ ᱪᱮᱦᱨᱟ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱪᱮᱦᱨᱟ ᱫᱚ ᱚᱱᱟ ᱠᱟᱱᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱤᱧᱟᱹᱜ ᱟᱢᱟᱜ ᱢᱩᱴᱷᱟᱹᱱ, ᱟᱯᱱᱟᱨ ᱡᱮ ᱪᱷᱚᱵᱤ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱣᱟ ᱛᱮᱧ ᱨᱚᱲ ᱠᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱤᱭᱩᱱᱤᱯᱷᱚᱨᱢᱮᱴᱤᱠ ᱢᱤᱫᱴᱮᱡ ᱪᱮᱦᱨᱟ ᱥᱤᱫᱩ ᱠᱟᱹᱱᱩᱣᱟᱜ, ᱪᱟᱸᱫ ᱵᱷᱳᱭᱨᱳᱵᱟᱜ ᱛᱟᱦᱮᱸ ᱫᱚᱨᱠᱟᱨ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱚᱱᱟ ᱵᱮᱱᱟᱣ ᱫᱚᱨᱠᱟᱨ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱫᱚᱥᱟᱨ, जे तेहें दुमका ते, दुमका में वहाँ तीन किस्म का कमरा बन गया है परिसदन में। एक कमरा का नाम कर दिया सिद्धू कान्हू भवन ब्लॉक, और एक जगह फूलो झानो ब्लॉक, और एक जगह चांद भैरव ब्लॉक। हुआ ना छह आदमी, चार भाई, हुआ ना मेरी मूर्ति। लेकिन जहाँ अपना घर में चार मूर्ति, छह मूर्ति नहीं है, क्यों? वो छह मूर्ति ᱪᱮᱫᱟᱜ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ? ᱥᱤᱫᱩ ᱟᱨ ᱠᱟᱹᱱᱦᱩ ᱱᱚᱰᱮ ᱠᱚ ᱜᱟᱹᱲᱤᱡ ᱟᱠᱟᱫ ᱠᱤᱱᱟ ᱟᱨ ᱠᱚ ᱛᱚᱯᱟ ᱟᱠᱟᱫ ᱠᱤᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱦᱮᱸᱫᱮᱭᱟᱜ ᱛᱮᱠᱚ ᱨᱚᱝ ᱟᱠᱟᱫ ᱠᱤᱱᱟ, ᱟᱨ ᱢᱮᱫ ᱢᱩᱴᱷᱟᱹ ᱫᱚ ᱮᱠᱫᱚᱢ ᱢᱩᱥᱠᱤᱞ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱟᱹᱠᱤᱱᱟᱜ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱟᱹᱨᱩ ᱯᱷᱮᱨᱟᱣ ᱫᱚᱨᱠᱟᱨ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱡᱩᱫᱤ ᱚᱸᱰᱮ ᱢᱩᱴᱷᱟᱹᱱ ᱫᱚᱨᱠᱟᱨ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱵᱟᱠᱷᱩᱞ ᱨᱮ, ᱛᱟᱦᱞᱮ ᱛᱩᱨᱩᱭ ᱦᱚᱲᱟᱜ ᱫᱚᱨᱠᱟᱨ ᱥᱮ ᱵᱟᱝ? ᱯᱩᱱᱭᱟᱹ ᱵᱚᱭᱦᱟ ᱥᱤᱫᱩ ᱠᱟᱹᱱᱦᱩ, ᱪᱟᱸᱫᱽ ᱵᱷᱳᱭᱨᱳᱵ, ᱯᱷᱩᱞᱳ ᱡᱷᱟᱱᱳ ᱠᱟ ᱫᱚᱨᱠᱟᱨ, ᱚᱱᱟ ᱪᱮᱧᱡᱽ ᱫᱚᱨᱠᱟᱨ᱾ ᱫᱚᱥᱟᱨ, ये टोटल संथाल परगना में अगर ये संथाल भाषा 20 साल में क्यों नहीं लागू किया? बंगाल में बंगाली, केजी टू पीजी बांग्ला, असम में असमी, केजी टू पीजी, सभी राज्यों में, झारखंड राज्य 23 साल हो गया, संताल भाषा एट शेड्यूल 20 साल हो गया, लेकिन लागू क्यों नहीं किया? कौन लागू करेगा? दुख तो इस बात का है, जिस राज्य में ट्राइबल राज्य बोलता है, जिस राज्य में संताल मुख्यमंत्री हो, हेमंत सोरेन संताल है, उसका मातृभाषा हिंदी और संस्कृत नहीं है, वो संताल है। लेकिन आज उनको अगर दर्द नहीं है तो इससे बड़ा दुखद और दुर्भाग्यपूर्ण क्या हो सकता है? तो ये सब मांग नहीं है, हमको लगता है एक दूसरा हुल का जरूरत है, ये अधिकार को लेने को। तो ये संथाल परगना अलग एडमिनिस्ट्रेटिव यूनिट बनना चाहिए। अगर सरकार माने तो ठीक है, नहीं तो नॉर्थ ईस्ट में एक असम को सात टुकड़ा किया, वो झारखंड से संथाल परगना को अलग राज्य कर देना चाहिए। मैं तो आज यहाँ से घोषणा करना चाहता हूँ, मैं अपनी जिम्मेदारी लेके, कि हम रांची ऊंची नहीं जाएगा और सरकार से मेमोरेंडम वोंडम नहीं देंगे, भीख नहीं मांगेंगे। संथाल परगना जो ब्रिटिश मान लिया, काहे माना? संथाल परगना टेनेंसी एक्ट बना दिया। संथाल परगना एरिया डिमार्केशन है कि नहीं? आज एक संथाल परगना को शासन प्रशासन ने क्या किया? छह जिला में बांट दिया, छह जिला में बांट दिया। तो छह जिला बांट सकते हो। अंग्रेज तो संथाल परगना सीमा बांट दिया और यहाँ का कानून बना दिया, संथाल परगना टेनेंसी एक्ट। हम तो ये बोलेंगे, आप नौजवान से अपील करेंगे, झारखंड के अंदर में एक तो राज बने, वो राज हो गया संताल दिसोम बेनामा। संताल दिसोम बेनामा। और ये संताल परगना अलग राज बने। और यहाँ दूसरा कोई हिंदी फिंदी नहीं चलेगा। यहाँ संताल का राज होगा, संताल मुख्यमंत्री होगा, संताल भाषा में KG to PG पढ़ाई होगा। पढ़ना होगा पढ़ो, नहीं तो हटाओ साला यहाँ से। ᱱᱚᱣᱟ ᱜᱮ ᱦᱩᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ ᱞᱟᱹᱲᱦᱟᱹᱭ ᱫᱚ, ᱟᱨ ᱵᱟᱠᱷᱟᱱ ᱵᱚᱸᱜᱟ ᱵᱩᱨᱩ ᱢᱟ ᱛᱟᱦᱮᱱ ᱜᱮᱭᱟ, ᱡᱩᱞᱩᱥ ᱢᱤᱴᱤᱝ ᱢᱟ ᱛᱟᱦᱮᱱ ᱜᱮᱭᱟ᱾ आजादी के 75 साल के अंदर में केवल अब पुखरी को खोद दिया पोकलेन में, ना मछली का खेती, ना पेड़ लगाया गया। हम दुनिया से इतना पीछे क्यों रहेंगे? देश आजाद हुआ 75 साल हो गया। अभी जो है ना, ये खोद रहा है, पोकलेन में कर रहा है, अभी सरकारी अनुदान दे रहा है। हम अनुदान से नहीं रहेंगे, हम अनुदान से नहीं होगा। हमारी लड़ाई का इतिहास है। तो मैं यहाँ से संदेश देना चाहता हूँ कि ये सरकार, अब आदिवासी भीख नहीं मांगते हैं, आदिवासी जो है मेमोरेंडम नहीं देंगे। और इन लोग जो है ना, आदिवासी जो है मेमोरेंडम नहीं, उन लोग एट रैंडम जानते हैं। और उनका एक ही भाषा है, लड़ाई। और लड़ाई माने हुल, एक ही भाषा है। आदिवासी लोगों का भाषा इंग्लिश में क्या, सिद्धू कान्हू इंग्लिश में समझाता, तब लड़ाई लड़ा है साला। माँ को मैं हाथ झारा। बाबा तिलका मांझी 1784 में इंग्लिश समझाए, साला হারাড় কে এমাদে আগাতে তুই ঝারাড় পাল্টি সালা। তো ইহা অনেক বড় ঘটনা ঘটেছে। ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱢᱩᱱᱰᱤ ᱠᱟᱴᱟ ᱢᱟᱱᱮ ᱵᱚᱦᱚᱜ ᱠᱚ ᱜᱟᱹᱲᱤᱡ ᱟᱠᱟᱜᱼᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱫᱚ ᱨᱤᱥᱟᱨᱪ ᱫᱚᱨᱠᱟᱨ᱾ कौन तारीख में घटना हुआ है, यहाँ लिखा जाना चाहिए। इसके ऑफिस होना चाहिए। लेकिन विशेषकर नौजवान को कहेंगे, भीख मत मांगिए। आदिवासी सर कटा सकता है, लेकिन सर झुका नहीं सकता। इसी का नाम सिद्धू कान्हू फांसी पे लटक गया है। और यहाँ पे जो है ना, माने क्या बोलेंगे, ये फूलो झानो, वो दो बहन, उन लोग लड़ाई करके अपना कुर्बान दे दिया, प्राणों की आहुति दे दिया। जलियांवाला हत्याकांड से बड़ा सिद्धू कान्हू हुल का घटना है। और बड़े बड़े दुनिया में बड़े बड़े शहादत इससे बढ़ कर नहीं है। दुनिया का सबसे महान आहुति, बड़ा कुर्बानी, बहुत बड़े नरसंहार, वो संथाल विद्रोह हुआ है, जो 10,000 से ज्यादा शहीद हुआ है। इस धरती मिट्टी को आप राजनीति में भीख मांगिए यार, वोट, वो चखना और दारू हड़िया में वोट, वो वोट नहीं होगा, अभी होगा चोट साला एकदम। यही संदेश के साथ वोट की राजनीति बंद करो। अब नहीं तो नौजवान वोट नहीं, वोट के बदले चोट देगा और सीधे उसका हिसाब किताब सिद्धू कान्हू का लेगा कि हमारा ये तमाम लागू करो और नहीं करोगे तो झारखंड से ये संथाल परगना सीमांकन हो चुका है, इसको अलग राज्य का घोषणा कीजिए, नहीं तो विराट लड़ाई होगा। ᱡᱚᱛᱚ ᱠᱚ ᱦᱩᱞ ᱡᱚᱦᱟᱨ᱾ ᱦᱮᱸ, ᱜᱟᱹᱰᱤ ᱞᱮ ᱟᱹᱜᱩ᱾ আজকে তো কোন ঘন্টা? এই চলুন, চলুন।